ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಸೋಮ ಅಂದರೆ ಚಂದ್ರದೇವರು. ಚಂದ್ರದೇವರ ಶಕ್ತಿ ಭೂಮಿಯಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚಿನ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿರುವುದು ಸೋಮವಾರದ ದಿನ. ಹಾಗಾಗಿ ಸೋಮವಾರದ ದಿನ ಸೋಮ ಅಂದರೆ ಚಂದ್ರದೇವರನ್ನು ಆರಾಧಿಸಲಾಗುತ್ತದೆ. ಇವತ್ತು ನಾನು ಜಪಿಸುತ್ತಿರುವ ಚಂದ್ರದೇವರ ಮಂತ್ರವನ್ನು ಶಿವದೇವರು ಪಾರ್ವತಿ ತಾಯಿಗೆ ಹೇಳಿರುವುದು. ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಹಾಗೂ ಅಪರೂಪದ ಚಂದ್ರಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪೂರ್ತಿ 108 ಬಾರಿ ಸೋಮವಾರದ ದಿನ ಕೇಳಿದರೆ ಸರ್ವ ಉಪದ್ರವ ದೂರವಾಗುತ್ತದೆ, ಚಿಂತೆಯೂ ಕೂಡ ದೂರವಾಗುತ್ತದೆ, ಮನಸ್ಸಿಗೆ ಶಾಂತಿ ಲಭಿಸುತ್ತದೆ, ಕಾರ್ಯಸಿದ್ಧಿಯಾಗುತ್ತದೆ, ವಿಘ್ನಗಳು ನಾಶವಾಗುತ್ತವೆ, ಕ್ಷಯ, ಅಪಸ್ಮಾರ, ಕುಷ್ಠಾದಿ ಶಾರೀರಿಕ ರೋಗಗಳು ಹಾಗೂ ಮಾನಸಿಕ ಭಯ ದೂರವಾಗುತ್ತದೆ. ಜೊತೆಗೆ ಶಿವದೇವರ ಕೃಪೆಯೂ ದೊರೆಯುತ್ತದೆ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಕಾಮದಾ ಏಕಾದಶಿಯ ಇನ್ನೊಂದು ಹೆಸರೇನು ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಎ. ಚೈತ್ರ ಶುಕ್ಲ ಏಕಾದಶಿ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಲತಾ ಸಾಲಿಯಾನ್. ಲತಾ ಸಾಲಿಯಾನ್ ಅವರೇ ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಬಿಡಬೇಡಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಚಂದ್ರದೇವರಿಂದ ಶಿವದೇವರಿಗೆ ಸಿಕ್ಕಿರುವ ಹೆಸರೇನು? ಎ. ಚಂದ್ರಶೇಖರ, ಬಿ. ಚಂದ್ರಮೌಳಿ, ಸಿ. ಎ ಮತ್ತು ಬಿ, ಡಿ. ನೀಲಕಂಠ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಚಂದ್ರಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಸೋಮಾಯ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸಿಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ಚಂದ್ರಂ ಚ ದ್ವಿಭುಜಂ ಜ್ಞೇಯಂ ಶ್ವೇತವಸ್ತ್ರಧರಂ ವಿಭುಂ ಶ್ರೀವತ್ಸಮೌಕ್ತಿಕಧರಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ಚಂದ್ರಂ ಕ್ಷಯಾಪಸ್ಮಾರ ಕುಷ್ಠಾದಿತಾಪಜ್ವರ ನಿವಾರಣಂ. ಚಂದ್ರಂ ಚ ದ್ವಿಭುಜಂ ಜ್ಞೇಯಂ ಶ್ವೇತವಸ್ತ್ರಧರಂ ವಿಭುಂ ಶ್ರೀವತ್ಸಮೌಕ್ತಿಕಧರಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ಚಂದ್ರಂ ಕ್ಷಯಾಪಸ್ಮಾರ ಕುಷ್ಠಾದಿತಾಪಜ್ವರ ನಿವಾರಣಂ. ಚಂದ್ರಂ ಚ ದ್ವಿಭುಜಂ ಜ್ಞೇಯಂ ಶ್ವೇತವಸ್ತ್ರಧರಂ ವಿಭುಂ ಶ್ರೀವತ್ಸಮೌಕ್ತಿಕಧರಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ಚಂದ್ರಂ ಕ್ಷಯಾಪಸ್ಮಾರ ಕುಷ್ಠಾದಿತಾಪಜ್ವರ ನಿವಾರಣಂ. ಚಂದ್ರಂ ಚ ದ್ವಿಭುಜಂ ಜ್ಞೇಯಂ ಶ್ವೇತವಸ್ತ್ರಧರಂ ವಿಭುಂ ಶ್ರೀವತ್ಸಮೌಕ್ತಿಕಧರಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ಚಂದ್ರಂ ಕ್ಷಯಾಪಸ್ಮಾರ ಕುಷ್ಠಾದಿತಾಪಜ್ವರ ನಿವಾರಣಂ. ಚಂದ್ರಂ ಚ ದ್ವಿಭುಜಂ ಜ್ಞೇಯಂ ಶ್ವೇತವಸ್ತ್ರಧರಂ ವಿಭುಂ ಶ್ರೀವತ್ಸಮೌಕ್ತಿಕಧರಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ಚಂದ್ರಂ ಕ್ಷಯಾಪಸ್ಮಾರ ಕುಷ್ಠಾದಿತಾಪಜ್ವರ ನಿವಾರಣಂ. ಚಂದ್ರಂ ಚ ದ್ವಿಭುಜಂ ಜ್ಞೇಯಂ ಶ್ವೇತವಸ್ತ್ರಧರಂ ವಿಭುಂ ಶ್ರೀವತ್ಸಮೌಕ್ತಿಕಧರಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ಚಂದ್ರಂ ಕ್ಷಯಾಪಸ್ಮಾರ ಕುಷ್ಠಾದಿತಾಪಜ್ವರ ನಿವಾರಣಂ. ಚಂದ್ರಂ ಚ ದ್ವಿಭುಜಂ ಜ್ಞೇಯಂ ಶ್ವೇತವಸ್ತ್ರಧರಂ ವಿಭುಂ ಶ್ರೀವತ್ಸಮೌಕ್ತಿಕಧರಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ಚಂದ್ರಂ ಕ್ಷಯಾಪಸ್ಮಾರ ಕುಷ್ಠಾದಿತಾಪಜ್ವರ ನಿವಾರಣಂ. ಚಂದ್ರಂ ಚ ದ್ವಿಭುಜಂ ಜ್ಞೇಯಂ ಶ್ವೇತವಸ್ತ್ರಧರಂ ವಿಭುಂ ಶ್ರೀವತ್ಸಮೌಕ್ತಿಕಧರಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ಚಂದ್ರಂ ಕ್ಷಯಾಪಸ್ಮಾರ ಕುಷ್ಠಾದಿತಾಪಜ್ವರ ನಿವಾರಣಂ. ಚಂದ್ರಂ ಚ ದ್ವಿಭುಜಂ ಜ್ಞೇಯಂ ಶ್ವೇತವಸ್ತ್ರಧರಂ ವಿಭುಂ ಶ್ರೀವತ್ಸಮೌಕ್ತಿಕಧರಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ಚಂದ್ರಂ ಕ್ಷಯಾಪಸ್ಮಾರ ಕುಷ್ಠಾದಿತಾಪಜ್ವರ ನಿವಾರಣಂ. ಚಂದ್ರಂ ಚ ದ್ವಿಭುಜಂ ಜ್ಞೇಯಂ ಶ್ವೇತವಸ್ತ್ರಧರಂ ವಿಭುಂ ಶ್ರೀವತ್ಸಮೌಕ್ತಿಕಧರಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ಚಂದ್ರಂ ಕ್ಷಯಾಪಸ್ಮಾರ ಕುಷ್ಠಾದಿತಾಪಜ್ವರ ನಿವಾರಣಂ. ಚಂದ್ರಂ ಚ ದ್ವಿಭುಜಂ ಜ್ಞೇಯಂ ಶ್ವೇತವಸ್ತ್ರಧರಂ ವಿಭುಂ ಶ್ರೀವತ್ಸಮೌಕ್ತಿಕಧರಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ಚಂದ್ರಂ ಕ್ಷಯಾಪಸ್ಮಾರ ಕುಷ್ಠಾದಿತಾಪಜ್ವರ ನಿವಾರಣಂ.
चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं
श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं
क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम्
चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं
श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं
क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम् चन्द्रं च द्विभुजं ज्ञेयं श्वेतवस्त्रधरं विभुं श्रीवत्समौक्तिकधरं प्रणमामि चन्द्रं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणम्